केने कोई का हो का भैया हेने करिया सांप हुई रे जहरीला हेने हम आज तक बहुत बड़े बड़े सांप मरले बनी भाई केने गुला हेने कोइला हेने हां हेने केने गुला केने हेने हटो सर अरे भाई हेने बताइनी हजा हो ये गो Oh no! भाई बहुत बड़ सांप पकड़ ले बनी भाई हेने सब बतने तो होने कैसे पकड़ लेलस भाई अब का जाने का पकड़ लसोन चल भाई जल्दी आव सब बहुत जहर उगले त बड़ी गाड़ा चल भाई वो जक्का उन चल Oh no! अरे भाई जल्दी आव सब फनफनाता रे सांप बहुत फनफनाता भाई ये इच्छाधारी नागिन का था भाई सांप रहे का अरे भाई इच्छाधारी नागिन आदमी मार दे Oh no! Oh no! नाम बताओ छोटू अजीत कुमार चला जा चलो नाम बता उइया अबे आता माजी सटकले नाम बता उइया अबे नाम बता नाम अबे सट नामवा लिखी कैसे रजिस्टर हो उइया कतना शांति बा दुनिया में बताओ 1945 में रही शांति एगो गाड़ी न रहत रही भाई साहब आज एगो गाड़ी निकी सा ट्रैफिक होला ही नहीं का यार अरे चिमटन रेस से हट अरे हट रास्ता से अबे दुकान हट रास्ता से तोरा जौन हाथ में ही माल बाबू हमारा माल चाहिए दे माल हाँ माल हमारा तो सीढ़ी माल भाई साहब एकरा से कौन भाई साहब एकरा से कोनो भाषा में बात करला एकरा कुछ समझ में ना आवेला जैसे भैंस के आगा बीन बजावल जाला वैसे ही एकरा सुअर के आगा बीन बजावल जाला हम कुछ नहीं की जानत हमारा माल चाहिए भाई एकरा की एक आदमी समझाई कलिया एकरा के समझाऊ तो मैं फटिया जानी आई लव यू अगर ई तोरा माल चाहिए तो 3 बजे भोरहरिया में आज एक चिरकुट बाबा के बगानी में तब तोरा माली मिली तो ना मिली अब कैसे दूध रोटी खाई जाए दूध बिस्कुट कैसे खाई जाए सरकार ले लिए 3 बजे को 3 बजे क्या 3 बजे सुबह में ठीक बा तीनों में से जोन पहले हमरा कहलो भी बोली ओकरा संग शादी कर ले अरे कौन गाड़ी देके गोलियां दिखानी पूछ क्या अभी सारा भाई तो दोनों जन्म से पिली आइल बड़ा एकरा से तो हम बियाह कर पूछ क्या कौन गाड़ी देके गोलियां पूछ क्या तो जल्दी तू कि जे हमारा के सबसे पहले आई लव यू बोली हम ओकर से शादी करब हमारा कबूल बा हम तारा से शादी करब
गाड़ी देख गेलू अभी ई गाड़ी देवे एक दिन बंद कर दो ऐसन गाड़ी दे हम नु गाड़ी सुने खातिर ना रहबो अरे यार आला भी बोलिए हम गाड़ी के नहीं हमारे का पता बा कि रामलीला कैसे शुरू होता और हाँ बात मत काट आज के बाद बात मत करिए हमारे से अभी तो हमरे से काला आज के बाद बात मत करिए हमारे से चल ठीक बा निकल जो लागता मिल गिल बिया हम बिया करे खातिर कबूल बानी हम तैयार बानी रे माल दे हमार क्या से दूध हमार ठंडा पड़ल बा माल दे तोरा के माल यही शर्त पे देम तोहनी से एगो चोरी करावे के बाद 3 महीने से हम तोहनी के देखतानी 3 घंटा 3 मिनट 3 सेकंड से तोहनी के हम चोरी देखतानी वही शर्त पे तोहनी के ई माल हम देम। मोरी देखा तनी अरे ना रे ठीक बा हमनी के चोरी करे खातिर तैयार बनी जा लेकिन हमनी के शर्त बा का शर्त बा देख का बोल। पैसा हमनी के तीनों शर्त में लिखल बा। अच्छा हमनी के ई तीनों चीज चाही आ तार चोरी हमनी के करम जा मोरी साफ करल माल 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 चाही नु खाना ठीक बा हमनी के तैयार बनी जा। ठीक बा कैसन बा लोग ठीक के हरे अरे भाई श्रोता देखा था हमनी के भाई हमनी के वीडियो खाली एंटरटेन खातिर वजह बनाओ नहीं जा जौन सा पब्लिक के एंटरटेन होके और कोनो कुछ केहू के ठेस पहुंचाए के मकसद नहीं है हमनी के और हमनी के बहुत मेहनतो करता नहीं जा भाई लोग वीडियो अच्छा लगी तो वीडियो के लाइक सब्सक्राइब शेयर और कमेंट जरूर ठोका लोग ठीक है भाई लोग इतना कर दो लोग बस और बहुत जल्दी वीडियो के हमनी के पार्ट 2 बनावे ला बन जा। थैंक यू सो मच।